नाज़िन हफ़ीज़ मलिक की रिपोर्ट वठी जिक्र कंदासीं तलहार जो। तलहार में सिंधी मीडिया के मक़बूल तरीन चैनल धरती टीवी न्यूज़ की कामयाबी जा 15 साल मुकम्मल थियण की खुशी में पुरवकार सालगिरह तकरीब मुनक़िद कई वई। उन हवाले से तफ़सील बुधाए रहियो आहे रुस्तम कहरी इन पंहिंजी रिपोर्ट में। सिंधी मीडिया के मक़बूल तरीन चैनल धरती टीवी न्यूज़ की कामयाबी जा 15 साल मुकम्मल थियण की खुशी में प्रेस क्लब तलार में पुरवकार सालगिरह तकरीब मुनक़िद कई वई। सालगिरह तकरीब में हद जे PPMPA मीर अला बख्श टालपुर, असिस्टेंट कमिश्नर तलार जामन दास सोनारो, मुख्तियारकार तलार अनवर हिंगोरजो, मजलिस वहदत मुस्लिमीन के ज़िले सदर इरशाद अली कैरी, PP जे तलका सदर न्याज मोहम्मद लाशारी, टाउन कमेटी तलार की वाइस चेयरमैन जाहिदा कुंभार, आल राइस मिल एसोसिएशन के सदर दीवान टेकचंद डिनानी, शिया उलमा काउंसिल के ज़िले सदर लियाकत अली ख्वाजा, STP अगवान असलम सोनारो, PP अगवान डॉक्टर महमूद मेमण, इम्तियाज़ मुगल, सिपाफ अगवान शोएब मिरानी और प्रेस क्लब तलार के सदर मोहम्मद सिद्दीक थेबो समेत सहाफ़ीन, सियासी समाजी अगवानन और वापारीन शिरकत कई। सालगिरह तकरीब में धरती टीवी न्यूज़ की 15वीं सालगिरह की खुशी में 10 पाउंड जो केक पिणु काटियो वियो। उन ही मौके ते अगवानन धरती टीवी न्यूज़ से विचार वंडींदे चयो त मुबारकबाद पेश करियां थो धरती टीवी की 15वीं सालगिरह ते सभिनी पंहिंजो धरती टीवी जे मालिकनि इंतज़ामिया ऐं धरती टीवी जे जेको हिते जो साफ़ी आहे असांजो पंहिंजो रोस्तम कहरी ख़ासि करे उन खे जंहिं हिते धरती टीवी लाइ हिते बदीन ज़िले में ऐं तलार में हिते वॾी कोशिशि कई आहे धरती टीवी खे जेको आहे सो वधीक पंहिंजो माण्हुनि में उजागर करण लाइ। धरती टीवी जेको आहे सिंध जे उन्हनि आङर ते ॻणण जेतिरनि चैनलनि मञा हिकु आहे जिन थोरे ई वक़्त में तमामु घणियूं कामयाबियूं माणियूं आहिनि। असां जेको आहे न धरती टीवी जी अॼु सालगिरह आहे, उन हवाले सां जेको आहे न हितां जो जेको नुमाइंदो आहे रुस्तम अली कहरी उनखे बि मुबारकबाद ॾियूं था। धरती टीवी चैनल जो 15वीं सालगिरह जो ॾियारो इहो सभिनी असां हिते गॾिजी मल्हायो आहे। ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि आहे ऐं धरती टीवी असांजो सिंध जो चैनल आहे, तमामु बहितरीनु चैनल आहे। हम मुबारकबाद बि ॾींदासीं तलहार जो जेको नुमाइंदो आहे हिते जो रुस्तम केरी ऐं जेका धरती टीवी जी इंतज़ामिया आहे ज़हीर मीरानी साहब, सभिनी खे वाधायूं ॾियूं था। तो धरती टीवी गुज़र केतिरे अरसे खां जेको सो प्रेस क्लब तलार जो हिस्सो आहे। बहसियत सदर प्रेस क्लब तलार ऐं हितां धरती टीवी जे रिपोर्टर खे ऐं धरती टीवी जे सथ उन सभिनी खे मुबारकबाद थो ॾियां, ख़ुसूसन ज़हीर मीरानी साहब खे, जिन जे अचण सां धरती टीवी ऐं सोभ अख़बार नई जिद्दतनि में दाख़िल थी आहे, डिजिटलाइज़ थी आहे ऐं नुमाइंदनि खे जेको सो भरपूर मौक़ो मिलियो आहे ताकि हू जेके से मसला उजागर करे सघनि। धरती टीवी खे तलहार में ऐं तलहार जे आसपास में तमामु घणो अॻिते आंदो आहे ऐं उन साफ़ी रोस्तम कैरी खे मुबारकबाद पेश कंदुसि। उन सां गॾोगॾु ऐं जेको धरती टीवी जा मथे जेके मालिकान आहिनि ख़ासि करे ज़हीर मीरानी साहब खे मुबारकबाद पेश कंदुसि। हिन जेका सालगिरह 15 साल थी विया आहिनि, इन मौक़े ते ऐं तमामु तलहार ऐं उन सां गॾु बदीन ऐं सिंध जे माण्हुनि तरफ़ां तव्हांखे मुबारकबाद था पेश करियूं। कैमरा टीम सां गॾु रुस्तम अली कहरी, धरती न्यूज़, तलहार।